रिकॉर्डिंग स्टूडियो। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। नया साल के गिफ्ट समझ के, नया साल के गिफ्ट समझ के ले जा कलेजा काढ़ के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। जब से भइल सगाई लागत बनाऊ घाई। तोहरा चक्कर में जान मोरले बाबा पो भाई, मोरले बाबा पो भाई, मोरले बाबा पो भाई। जब से भइल सगाई लागत बनाऊ घाई। तोरा चक्कर में जान मोरले बाबा पो भाई, मोरले बाबा पो भाई, मोरले बाबा पो भाई। बाचा नियन दिलवा के हमारा जात बाड़ू लात से कचारी के। बाचा नियन दिलवा के हमारा जात बाड़ू लात से कचारी के। नया साल के गिफ्ट समझ के, नया साल के गिफ्ट समझ के ले जा कलेजा काढ़ के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। कहे हरि पाल कैसे जियबे हो साल। राइटर शाहिद अमित तोहरा भिरी बमाल, तोहरा भिरी बमाल, तोहरा भिरी बमाल। कहे हरि पाल कैसे जियबे हो साल। राइटर शाहिद अमित तोहरा भिरी बमाल, तोहरा भिरी बमाल। राजन राज के जिंदगी तू तो जात बाड़ू बिगाड़ के। राजन राज के जिंदगी तू तो जात बाड़ू बिगाड़ के। नया साल के गिफ्ट समझ के, नया साल के गिफ्ट समझ के ले जा कलेजा काढ़ के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। जा तोरू ससुरा सुनो ये जान हमरो मतिया मार के। महादेव रिकॉर्डिंग स्टूडियो रुद्रपुर देवरिया।